निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। भाई बहिनरो, ई दिसंबर महीना नू ओन्टे कोहाँ परब मन्नर क्रिस्तान धरम ता आलर। तो आर ई परब नन एन्देरगे मननर, अदिन एन निमन इन्ना एन कटिक तेंगोन, और ई कत्थन एन निमन तेंगोन कि ई परब नम्है आदिवासिर मझी नू एकासे बरचा। तो भइरो, नीम अख़दर का ईसाई धरम ता पवित्र ग्रंथ हिके बाइबिल। तो बाइबिल नू लिखरकी रई कि ईसा मसीह सी जनम एकासे मंजा। तो 25 दिसंबर उल्ला ईसा मसीह सी जनम उल्ला निकिम मननर, नेकन कि जीसु ख्रिस्तस बअनर। तो भइरो, असन लिखरकी रई कि जीसु ख्रिस्तस जोसेफ और मरियम ही तंगदस हिकदस। आस धर्मे कृपा ती आस असन जनमरका रहचस। एन्ने कत्था बाइबल नू असन लिखरकी रई, नया व्यवस्था नू। नीम हूँ किताब ख़ेंदके और अदिन पढ़के। नीम एंग्है कत्थन एकला विश्वास अमके नना गे, नीम अदिन ख़ेंदके और जरूर पढ़के अदिन। तो असन जनम करम एकासे मंजकी रई, नाम एकासे उइतरकी रई, अदी ही हर कत्था असन आसी लिखरकी रई। पहें 25 दिसंबर उल्लम इदिन एन्देरगे मन्नर, आ कत्था मल्ला लिखरका। जीसु सी जनम 25 तारीख उल्ला दिसंबर महीना नू मंजकी चा, तारीख असन बाइबल नू मल्ला लिखरका। तो नीम अक्कुन अख़आ कि ई परब आदिवासिर मझी नू एकासे बरचा। एन्देर आदिवासी समाज नू नेखअम जन्मदिन मना लगियर पहले। भारत ही इतिहास नू गौतम बुद्ध सी जनम गा जनम तारीख मना लगियर। पहें ई जे जीसु ख्रिस्ता सी जनम तारीख मन्ना, का ईसी जनम जयंती मन्ना, जनम परब ही रूपे नू, ई कत्था आदिवासिर मझी नू एकासे बरचा। तो एरा, बाइबल ही अनुसार एन तेंगोन, बाइबल नू ई कत्था रई कि एका बारी जीसुसिन एका बारी यहूदी पंडितर आसिन पिटताचर चिच्चर, पिटरका ख़ोख़ा आस दो तीन रोज नू उजा चोचस, एन्ने कत्था बाइबल नू रई। अदी ख़ोख़ा जीसुस तंग्है जे चेलर रहचर, आरिन आस ओन गोठ नंजस, जमारिन मिख़ियस ख़ोंड़चस, ख़ोंड़चका ख़ोख़ा आस आरिन बाचस कि कला नीम गोट्टा दुनिया तारिन तेंगा। ख़ने आर अस्ते की उरखर और गोट्टा दुनिया ही हर अड्डा नू आर काला काला तेंगा हेलरर जीसु सी कत्थन। और जीसु सी कत्थन आर जमा तरा तिंगियर, आ मेसे नुम नम्है मझी हूँ इसन आदिवासी आलर ही मझी नू हूँ कुछ अन्नी मिशनरी आलर are बरचर जीसु सी कत्थन तेंगा गे। और नम्है पुरखर गे ई कत्था दव लग्गिया, जीसु सी कत्था दव लग्गिया। इत्तु ती पहले नमा गे अख़ना रई कि नम्है पुरखर एका तकलीफ ती इसन रहचर, आ तकलीफ नू मदत नंजर ईसाई जे मिशनरी रहचर आर, ख़ने नम्है पुरखर ईसाई धरम नू कोरचर और जीसुसिन स्वीकार नंजर। और अदी ख़ोख़ाम ई जे जनम परब इसन आर मनआ हेलरर। तो जनम परब एका ख़ने ती मनआ शुरू मंजा, कत्था ईद मंजा केरा। तो ईसाई धरम नू हूँ शुरुआती दौर नू जनम परब मा मना लगिया। ओन्टे एकला परब मना लगियर ईसाई धरम ता आलर। एकदम अदिन बअनर, जीसुस एका बारी बाइबल ही अनुसार नू उजा चोचकचस मला, आ परब एकला मना लगियर। अदिन बअनर हनी ईस्टर, पास्का परब बअनर। तो आ परब नन एकलम ईसाई धरम नू मना लगियर ओन्टे एकला परब। ख़ोख़ा नू जे चौथी शताब्दी मंजा, चौथी शताब्दी नू जनम परब मनआ शुरू नंजर और अक्कु गुट्ठी लगातार मनआ लगनर। तो नीम अख़आ कि जनम परब आदिवासिर ही मझी नू एकासे बरचा, तो आद रहचा जीसु सी चेलार ही थ्रू, का चेलार ही चेलार ही, आर ही कारने इसन बरचा और अक्कुन आदिवासिर इदिन मननर। पहें आदिवासिर ही हूँ बग्गे परब मल्ला। आदिवासिर ही जे भी परब रई, अदिन हूँ आदिवासिर मननर। और अदी ही संगे संगे जे ख्रिस्तान मंजर आर हूँ जे ख्रिस्तान धरम ता परब ओन्टा दू ठू मनी, आ परब नन हूँ मननर। तो ख्रिस्तान धरम नू बग्गे परब मल्ला, नीम अख़दर का, ओन्टे हिके ईस्टर, पास्का परब, और ओन्टे जनम परब, ईद हिके। इबड़ा मेन परब हिके, दुए ठू परब रई। तो आदिवासी समाज ता आलर एका बारी ख्रिस्तान मंजर आ बारी ती इदिन मनआ लगनर। नीम एरा ओंगदर का जे जनम परब हिके, ईद ओन्टे, एन्दरा बओत का गोट्टा ख़ेख़ेल राजी ही परब बंचा केरा कु। गोट्टा ख़ेख़ेल राजी नू इदिन मननर। और जन्मदिन हिके, और जन्मदिन नाम अख़दत इन्ना लगे एड़पा एड़पा नू जन्मदिन मननर, अपन अपन ख़द्दर ही, अपन अपन तंग्यो तम्बर ही, का अलग-अलग संस्था नू हूँ अक्कु जन्मदिन मन्नर आलर छोटे-छोटे रूप नू, लेकिन उर्मिन ती कोहाँ जन्मदिन जे 25 दिसंबर उल्ला मन्नर मला, ईद ओन्टे जीसुस ही जन्मदिन मनी। इदिन गोट्टा दुनिया ता आलर जे ख्रिस्तान धर्म मन्नर, चाहे तो ख्रिस्तान धर्म मा मन्नर, आर हूँ लगभग ई जे परब रई मला, जीसुस ही जे जनम परब, इदिन मन्नर। औंगे अख़आ कि ख्रिस्तान धर्म आदिवासिर ही मझी नू एकासे बरचा और एका परिस्थिति नू बरचा। तो एका बारी आदिवासिर ही परिस्थिति एकदम डाँवाडोल रहचा मला। आदिवासिर इस्ता राजा रजवाड़ार ही बेठ बेगारी नना लगियर। राजा रजवाड़ार इस्ता आदिवासिरिन खूबेम शोषण नना लगियर, लवआ पसआ लगियर, तमा ख़ल्ल उखड़ी नू जबरदस्ती काम नन्ता लगियर, नलख नंजका ख़ोख़ा ईर गे बनी हूँ मा चिआ लगियर, कीड़ा मा मोनकम ख़न्दरआ लगियर। ईर ही चलते आदिवासी आलर फल फूल का कंद मूल बअना बेसे बहुत गरीबी नू उज्जा लगियर। ख़ल्ल उखड़िन जमन बच्चका होच्चका रहचका चार। आ बारी इसन ईसाई मिशनरीर बरचर। तो ईसाई मिशनरीर अंग्रेजर ही शासन काल नू इसन नम्है इतरा जे झारखंड, छत्तीसगढ़, इतरा जे बिहार, उड़ीसा, ई क्षेत्र नू बरचर। और इस्ता जे जमींदारर गने जे कानूनी लड़ाई मंजा, अन्नु इस्तरा जे आदिवासी रहचर आर ही जे जमीन ही लड़ाई रहचा, ख़ल्ल उखड़ी ही, अदिन ईसाई मिशनरीर कोर्ट नू लड़चर और जित्तर। ख़ने इस्तर ही जे ख़ल्ल उखड़ी किर्रिया बरचा। ख़ने आदिवासी आलर अत्याचार की ईर सही आलर हिकनर और ईरिन मनआ हेलरर। ख़ने तिम ईसाई धर्म ता जे कत्था रहचा अदिन आर आदिवासिर मझी नू बीड़चर, तिंगियर, सिखाबाचर कि बिनती प्रार्थना एकासे नन्ना रई, पूजा पाठ एकासे नन्ना रई, अदिन सिखाबाचर तम्है धर्म ही हिसाब ती। और आदिम अक्कु गुटी मनते रआ लगी और आदिवासिर इदिन स्वीकार नंजर और अक्कुन ई परब गोट्टा आदिवासी समाज नू अपना अपना भाषा नू, अपना अपना अड्डा नू और अपना अपना तरीका ती इदिन मना लगनर। और जनम परब ही जे, ई जे डंडी रई मला हर आदिवासी ख़ोंड़हा ही अपना अपना भाषा नुम ई परब ही डंडिन पाड़नर। और ई जे आदिवासी समाज ता जे भाषा रई अन्नुम इदी ही पूजा पाठ मनी। तो एन्ने लेखा ई परब गोट्टा दुनिया नू फैलारा केरा और गोट्टा दुनिया नू जीसुस ही कत्थन आर तेंगा गेम कुद्दनर और अक्कुन हूँ ई कत्था मना लगी। तो ईद हिके जनम परब ही छोटे बड़ा एन कत्था तिंकन। तो नीम एंग्है वीडियो नीर कर, औंगे निमन होरमारिन एन सौंसे जियन ती धैन बअदन, होरमारिन जोहार, जय मूल निवासी।